अच्छा हाणे ब्रेड जा जेके स्लाइसिस आहिनि उहे बि सोक थियनि था। अच्छा जॾहिं हे तयारु थी वञनि त तव्हां हिकिड़े ब्रेड जा 4 पीस कयो ऐं पोइ तव्हां इनखे सर्व कयो त उहो हिकिड़ी सिंगल सर्विंग जेका आहे सा सुठी थी वेंदी। अच्छा हिकिड़ी अहिड़ी प्लेट खणूं था, इन में ऐड था कयूं हे असांजो मसाले वारो जेको बेदो आहे उहो शामिलु कंदासीं ऐं इन सां गॾोगॾु जेका चीज़ आहे उहा बि मां इन में ऐड थी कयां थोड़ी भञी करे। मोज़रेला या चेडर जेका तव्हांखे सुठी लॻे उहा तव्हां हिन में ऐड कयो। चीज़ जा जेके स्लाइसिस हूंदा आहिनि उहे बि तव्हां हिन में शामिलु करे सघो था, उहे बि सुठा लॻंदा आहिनि। चीज़ खे बेदे खे तमामु असां पंहिंजे मिक्सचर खे सुठे तरीक़े सां मिक्स कंदासीं, अप्लाई कंदा वेंदासीं हिकिड़े ब्रेड जे स्लाइस ते, थोड़ी वेजिटेबल्स, थोड़ा ऑलिव्स ऐं बस दैट्स इट। उनखे थोड़ो कवर करे रखंदासीं। सुठे तरीक़े सां चीज़ बि असांजी मेल्ट थी वेंदी त उनखे असां कंदासीं डिश आउट। चलो हाणे हिनजी तरफ़ जेका आहे सा पलटायूं था। थोड़ो थोड़ो इहो मिक्सचर अप्लाई कंदा वेंदासीं। अच्छा ॾिसण में बि इलाही ख़ूबसूरत लॻंदा आहिनि। बाहि हल्की रखिजो त जीअं ब्रेड जा जेके स्लाइसिस आहिनि उहे तमामु घणा ओवर कुक बि न थी वञनि। ऐं हींअर हाणे मां हिनजी बाहि अञा बि घणी स्लो थी कयां त जीअं हल्की बाहि ते बसि हिनखे थोड़ी देरि जे लाइ रखूं। थोड़ो इनखे फैलायूं था। अच्छा हिकिड़े ब्रेड जा ठाहिण खां पोइ ते तव्हां स्लाइसिस कंदव त तव्हांखे आसानी बि थी वेंदी ऐं शुरू में सॼी ब्रेड सां गॾु तव्हां हिन रेसिपी खे फॉलो कयो त जीअं असेंबलिंग करणु तव्हांजे लाइ ईज़ी थी वञे। चलो जी। अच्छा थोड़ी थोड़ी भाॼी, बसि घणी न, बसि जीअं रंग अची वञनि, दैट्स इट। थोड़ा टमाटा, थोड़ा शिमला मिर्च, थोड़ा धाणा, अच्छा थोड़ा इन ते ऑलिव्स शामिल करे छॾींदासीं, ॾिसण में बि ख़ूबसूरत लॻंदा। इफ़्तार में असांजूं भेनर डिफरेंट रेसिपीज़ ट्राई कंदियूं आहिनि, ठाहींदियूं आहिनि। दिलि चवंदी आहे कुझु नयो जेको आहे सो ट्राई कयो वञे त तव्हां हे ज़रूरु ट्राई करे ॾिसजो। चलो जी। टमाटनि जी रुगो स्किन यूज़ कंदासीं ऐं जेको उनजो वॉटरी पार्ट आहे उहो तव्हांखे ऐड नाहे करणो। चलो जी थोड़ा ऑलिव्स भी इन में ऐड था कयूं। थोड़ी देरि जे लाइ इनखे बंदि करे रखंदासीं त जीअं सुठे तरीक़े सां मेल्ट थी वञे। बेदो आहे उनखे सुठे तरीक़े सां पचाइणो आहे। थोड़ो बसि कवर करे रखंदासीं, बसि दैट्स इट। ग्रीन या ब्लैक जेके तव्हांखे सुठा लॻनि, जेके अवेलेबल हुजनि उहे ऐड कयो। चलो जी। थोड़ी देरि जे लाइ मां इनखे कयां थी कवर ऐं तव्हांखे ॾींदा हलूं रीकैप अॼोकी रेसिपी जे हवाले सां। अॼु असां पिज़्ज़ा टोस्ट ठाहिया अथसीं। थोड़ी इंग्रेडिएंट्स त असांजा उहे ई आहिनि, पर थोड़ी प्रेज़ेंटेशन थोड़ी डिफरेंट आहे। तव्हांखे सुठो लॻे त तव्हां ज़रूरु इनखे ट्राई करे ॾिसजो। जेकॾहिं तव्हां वटि एयर फ्रायर आहे या अवन आहे, माइक्रोवेव आहे, उन में बि तव्हां लास्ट मिनट में हिकिड़ो मिंट तव्हां इनखे कुक कंदव त हे सुठे तरीक़े सां कुक थी वेंदा। पंहिंजे पसंदि जूं वेजिटेबल्स यूज़ कयो। मां थोड़ी शिमला मिर्च, थोड़ा टमाटा, थोड़ा बसर, थोड़ा धाणा, मसालनि में कुटियल ॻाढ़ा मिर्च हुया, कुटियल कारा मिर्च इस्तेमालु कयासीं, कुटियल धाणा, लूणु ऐं बेदो। इन में थोड़ो ऐड कयो केचप। तमामु शयुनि खे मिक्स कयो। चेडर या मोज़रेला जेका चीज़ तव्हांखे सुठी लॻंदी आहे उहा इन में ऐड कयो। हिकिड़ो मिक्सचर सुठे तरीक़े सां ठाहियो ऐं इन खां बाद में
जेके ब्रेड जा स्लाइसिस आहिनि उन्हनि खे तलो बनास्पति गिह में तव्हांखे सुठे तरीक़े सां टोस्ट कयो ऐं इहो मिक्सचर तव्हां उनजे मथां अप्लाई कयो, वेजिटेबल्स ऐड कयो, थोरा ऑलिव्स ऐड कयो, थोरी देरि जे लाइ कवर करे रखो त जीअं मेल्ट थी वञे, चीज़ बि तव्हांजो जेको बेदो आहे उहो बि पची वञे, चीज़ बि मेल्ट थी वञे, थोरी वेजिटेबल्स मेल्ट थी वेंदियूं, कुक थी वेंदियूं ऐं उनखां बाद में तव्हां हिनखे सर्व कयो। बेशक तव्हां पोइ वरी स्लाइस खे कटे करे ऐं तव्हां हिनखे सर्व कयो। तमामु मज़ेदार लॻंदो आहे। ऐं स्पॉन्सर्स जा नाला जेकॾहिं मां ॿुधाईंदी हलां, अॼोके असांजे किचन जे सेगमेंट खे स्पॉन्सर कयो आहे टिपाल मेज़बान प्रीमियर डस्ट वारनि, जेका सिंध जी नंबर 1 चांहि आहे पंहिंजे रंग, खुशबू ऐं ज़ाइक़े जे करे। इन जी प्रीमियम चांहि आहे जंहिंजे करे सिंध भर में इन्हनि खे नंबर 1 चांहि चयो वेंदो आहे। हमदर्द वारा जेके पंहिंजे मेडिसिन जे हवाले सां त फेमस आहिनि ई, पर इन्हनि जो जेको रूह अफ़ज़ा आहे उहो बि तमामु ज़बरदस्त आहे। ऐं पोयनि केतिरनि ई सालनि खां वठी असां रूह अफ़ज़ा खे सुञाणींदा आहियूं ऐं रूह अफ़ज़ा पंहिंजे रंग, खुशबू ऐं ज़ाइक़े जे करे पंहिंजे दिलनि में पंहिंजी जाइ जेका आहे सा ठाही आहे। ईअं ई हमदर्द जा स्पाइस मिक्स तमामु बहितरीनु मसाला आहिनि ऐं तमामु बैलेंस में मसाला आहिनि। MSG फ्री इहे मसाला आहिनि ऐं तव्हां इन्हनि खे यूज़ करे सघो था। तमामु ज़बरदस्त इन्हनि जी वैराइटी आहे, रेंज आहे। ऐं इन सां गॾोगॾु जेकॾहिं असां करी जी ॻाल्हि कयूं, चांवरनि जी ॻाल्हि कयूं या पोइ कबाब, त तमामु ज़बरदस्त आहिनि। सीख कबाब ऐं चिकन टिक्का, बिहारी बोटी, ऐं जेकॾहिं करी जी ॻाल्हि कजे त निहारी आहे, कोरमो आहे, कढ़ाई आहे ऐं राइस में बिरयानी ऐं पुलाव तमामु ज़बरदस्त इन्हनि जा स्पाइस मिक्स आहिनि। तलो कुकिंग ऑयल ऐं वनस्पति गिह वारनि, जंहिंजे लाइ ॿारड़ा असांजा चवंदा आहिनि त मां तलो में पचायो, असांखे सिहतमंद बणायो। अच्छा, टोस्ट असांजा रेडी थी विया आहिनि त मां हिकिड़ी प्लेट थी खणा ऐं इन में असां पंहिंजा टोस्ट जेके आहिनि से डिश आउट करे था वठूं। ऐं चाहियो त थोरो सीज़र सां बि तव्हां इन्हनि खे कटे सघो था, एज़ इट इज़ बि रखी सघो था। मां 1-2 कटियां थी ऐं बाक़ी खे ईअं ई रखंदासीं। स्टोव बि कयूं था बंदि। तमामु क्रिस्पी चॉपिंग बोर्ड ते रखी करे कटे सघो था। उम्मीद आहे त अॼु जी रेसिपी बि तव्हांखे सुठी लॻी हूंदी। तव्हां ज़रूरु इन खे ट्राई कजो। हिकिड़ी ॿी प्लेट था खणूं। तलो बनास्पति गिह में असां जेका ब्रेड आहे उनखे सुठे तरीक़े सां सोक कयोसीं त जीअं ब्रेड असांजी फ्लेवरफुल थी वञे। उन खां बाद में तव्हांखे इहो प्रोसेस करिणो आहे। ऐं अॼु जे लाइ एतिरो ई। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो त तव्हां सां थींदी मुलाक़ात। खोड़ सारो पंहिंजो तव्हां रखंदा ख़्यालु ऐं मूंखे इजाज़त ॾींदा। ज़िंदगी ऐं सिहत साथ ॾिनो। मज़ेदार क़िस्म जी रेसिपी सां तव्हां सां थींदी मुलाक़ात।